Mobile, mobile, hello hi, miss call, mobile. पइसा नइ हे तब ले टूरा मारथे फोकट स्टाइल। मोबाइल के चर्चा महान होगे रे, के मोबाइल के चर्चा महान होगे रे। आजकल संगवारी मोबाइल भगवान होगे रे। मिस कॉल दिमाग खराब कर देथे। सही बात हे, गलत बात हे? भई, एक कन कार बजात हो, जोर से बजाओ। धन्यवाद। मिस कॉल दिमाग खराब कर देथे, सही बात हे, गलत बात हे जी? एकदम कोंदा बरोबर खड़े हो यार। हमला अइसे नहीं लगना चाहिए भई कि हम आसरा में नइ आहन करके, हम आसरा में आहन, अइसे वाले आवाज होना चाहिए। मिस कॉल दिमाग खराब कर देथे, मैसेज कॉल सवाल कर देथे। मिस कॉल दिमाग खराब कर देथे, मैसेज कॉल सवाल कर देथे, अवइया कॉल खुशहाल कर देथे, अउ मोबाइल रिचार्ज आदमी ल कंगाल कर देथे। तब बजाओ ताली जोरदार। जानत हो कोनो मन कि नइ जानत हो? नइ जानत हो भाई, तो मैं बता देत हूं आप मन ला कि ये दुनिया मा सबले पहिली मोबाइल मार्टिन कूपर जी ह बनाइस। का नाम ओकर? Martin Cooper. अउ जौन मोबाइल के वजन रहिस हे 1 किलो 100 ग्राम, 1 किलो 100 वजन ओकर, अउ मार्टिन कूपर वो मोबाइल ला बना हे। मार्टिन कूपर बढ़िया खोज करिस, अनुसंधान करिस कि लोग बाग मन ला संदेशा पहुंचाए म तकलीफ मत होवय। लेकिन दुनियादारी ला देखबे भइया, दुनिया के रंगमंच ला देखबे, त सब आदमी हर मोबाइल म भुला हे। घर के सुनता गायब होगे। एक जगह ठउर में बइठ के गांव के गोठ बात करे के जमाना खतम होगे। जौन ल देखबे तौन मोबाइल म मस्त हे। जतिक सुविधा मोबाइल देथे, ओतिक असुविधा भी मोबाइल उत्पन्न करथे। कई ठन घटना, दुर्घटना के कारण भी बनथे एह। वैज्ञानिक मन शोध करथे, रिसर्च करथे हमर अच्छाई खातिर बर, लेकिन हम मानव जाति कभू-कभू ओकर दुरुपयोग करथन अउ बड़ जबड़ मुसीबत म घला फंस जथन। चार लाइन बोलत हों अउ लास्ट के चार लाइन म आप मन के ताली के आशीर्वाद जरूर चाहूं।